Hello guys, back to my YouTube channel. आज हमने जाती पिकनिक, 31 तारीख पिकनिक, जनवरी पिकनिक जाती। आज जाते फर्स्ट से लेके अंत तक तहनी देखते रहो। और कौन जगह जाबे कौन जगह ना जाबे डिटली हम पूर्ण हमने तहनी दिखाते जाबे। और देखता यहाँ कर व्यू कितना सुंदर, कितना नज़ारा कितना अच्छा दिखाते। तो साथ में हमदर यहाँ हमदर पलटान गला जुमा है, हम देखता है कितना झूम हो हन कि बा डिसाइड करत हन कि बा विचार करत हन कि और पूरा हंसी मजाक करते हन, मस्ती करते हन। और यहाँ तीन टा गाड़ी लाग चुके हैं, आरेकटा गाड़ी नया है जते के आरेकटा गाड़ी के तपीक्षा करत हन। और हमदर पिकनिक के वीडियो देख के खूब मजा खूब एंजॉय करा, देखते रहो फर्स्ट से लेके अंत तक। हमनी एखन पहुंच चुकली आलूबाड़ी ब्रिज। आलूबाड़ी ब्रिज में जाते के हमदर पीछू में जिगला आते हैं गाड़ी, तीन टा गाड़ी नहीं पहुंचन, हमनी सेंगुल आगे पहुंच चुकली। जाते के उस सब के हमनी ई दलंग में थोड़ा फोटो शोटो खींचबई और थोड़ा वीडियो सीडियो बनाबई और हमनी उस सब के इंतजार करबई। जाते के संग में आहे, जखन संग में हमनी जाबई और हमनी एखन पिकनिक के लिए निकल चुकी, एकलाई गेलो हमनी करबई की, जाते के उस सब के वेट कर के और हमनी संगे साथे सबे कोई जाबई। जाते के हमनी देखबो एखन किरकम फोटो मारबई किरकम नाई डिटली तहनी के देखाबई और ग्रुप में कई जन आही डिटली तहनी के देखाते जाते यही। एखन हमनी यहाँ खड़ा हबई और देखते हमनी कई जन आही, यहाँ मुठता 5 जन आही गाड़ी में। और एखन नामबई, नाम के और जिगला गाड़ी ना है सबके इंतजार करबई। और हमदे देखता यहाँ ब्रह्मपुत्रटा देखता किरकम एकदम पानी हुट चलते है और पानी बहुत सुखाई चुई है, जाते के थोड़ा कमती है। और देखा बहुत लंबा ब्रिज है, मोटा मोटी कमती बोलो भी यहाँ 2 किलोमीटर ब्रिज, इतना लंबा ब्रिज है, पूरा गाड़ी भूंग भांग जाते हैं। और सब चॉइस करत हन, जगह चॉइस करत हन जे कौन हिंडा खाले ठीक है। जाते के ई दलंग में जाते के नहीं खाबे, हमने आरो आगे जाबे। आरो अथी बड़ो दलंग इटा तो आलूबाड़ी ब्रिज लगे, हमनी डिगाड़ू ब्रिज में जाबे, डिगाड़ू ब्रिज के नीचे। और चलब तहनी एखन फोटो शोटो मार लेथी। अरे बोलत है आगे आगे बार आओ हुआ खाई रही, आओ हुआ खाई रही बोलत है। आगे बार आलूबाड़ी ब्रिज में जाए रहन तो खाई के ले तो उठाके दिखाते है और जगह खाई रही बोल के। यहाँ ऑलरेडी हमदर पवन दादा है, लेकिन वो दर्जा खोले के लिए नहीं पारत है। और एखन मैं ओकर दर्जा के लॉक खोले के लिए जाते हैं, लेकिन दर्जा के लॉक खोले के लिए नहीं पारत है। जाते के देखा थी मुके किबा वीडियो देखा रही, लॉक खोल के नहीं पारत है, निकले के नहीं पारत है। देखा चेहरा देख इरकम जमाना के आदमी हो, लेकिन लॉक खोले के नहीं पारे। हम ड्राइवर दादा भी बैठा है, देखो थे ताम तामसा देख ली हो जाए। मुके किबा वीडियो से किबा एकदम उसको देखा है। और सब देखते 4-5 जन है हमदर ग्रुप के लगे, लेकिन सब किबा डिसीजन किबा लेत हैं कि किबा विचार करत हैं रकम लगा है, लेकिन बैठ के और एखन फाइनली हमने पिकनिक के जगह में आई चुकी, डिगारो ब्रिज के नीचे आई चुकी। और एखन डिसाइड करते हैं, सब कोई डिसाइड करते हैं जे कहाँ कहाँ हमने के पिकनिक खावा हमदर सुविधा हुई। तो देखा थी हमदर गाड़ी एगला रखल है और 3 टा गाड़ी यहाँ लाइन लगल है। और देखा थी अत्ते शायद एकदम मैंने टेंगा, इतना ठंडा में टेंगा है पूरा व्यस्त। और देखा था हमने 3 टा गाड़ी ऑलरेडी, आरेकटा गाड़ी हमदर पिछुआई चुकी है। ठंडा में देखो कि एकदम पूरा एकदम मुख एकदम गजा कर करके खाथन। और लास्ट जनवरी पिकनिक, एकदम जनवरी के लास्ट आज हमने 31 जनवरी पिकनिक खाए के लिए हमने डिसाइड करत हन। और जितना सब हमदर यहाँ जितना ग्रुप के हैं, तीनटा गाड़ी आई चुके और एकटा गाड़ी हमदर पीछे है, जाते के हेराई चुके निकी वो गाड़ी के इंतजार करो थे और यहाँ डिसाइड करते हैं जाते के हमने कौन साइड जाबो पिकनिक के लिए सुविधा हो, जाते के हमदर मैंने कष्ट नहीं हो। फर्स्ट से लेके अंत तक तोहनी मोर चैनल में बने रहबा और तोहनी के इत्यादि हमनी हमनी देखाबो तोहनी के पिकनिक के जितना सम्पूर्ण कहानी हमने देबो, किरकम खाबो किरकम ना किरकम डांस करबो, एकदम पूरा डीजे लिया हन, बड़ो डीजे लिया हन, एकदम बहुत नाचबेन। लास्ट जनवरी बोला था ना, 31 जनवरी। এই आगुन जलाक भी एकदम मैंने लियान ले। और दुटा गाड़ी आते हैं एखन तकले। देखते हमদের पवन दादा, मैंने हमদের पवन दादा एकदम मैंने जूता के की बोले ना, जूता के एकदम मैंने खांदे टांगले है, आय घुंगू जाय घुंगू पानी के डराय घुंगू जेरकम मैंने सब जूता के वो एकदम टांग ले रहा। और हमनी एखन फाइनली पहुंच चुकी पिकनिक खाए के जगह में। एखन हमनी कौन खाबो और डिसाइड करबो। अब देखो तो बहुत आदमी आए हैं और पिकनिक के लिए डिगारो ब्रिज के नीचे हमने खाबो। हमने पार्टी गला देखा था। और फाइनली एकदम दलंग नीचे में एकदम पिकनिक खुआ होते और जितना सब गाड़ी का दलंग नीचे में राख दिलन और एखन सब सफा तफा करा था। और की करा था जितना संपूर्ण तहनी के जानकारी देते रहूँ मैं। हमदर सबसे मेन लीडर टाइट लगे तहन देखे पारला।